जी भौजी की बोल रहलो हमरा जी, की बोल रहलो इतना जोर जोर से हमरा? बहरा से भैया तोहर आइलो न घरवा। ना जी भौजी भारत भैया ने लो तो की होले, कुतरा मंगावे मांगे के ती बोलो तो हम ला दूंगी। फलवा ले अब फटाफट देबारू। ना जी भौजी फलवा उलवा मंगा तो कौची करबो जी, कौची करबो फलवा उलवा मंगा? अजी हम हो करबै अब की छठ देबारू। ना जी भौजी तो छठ करबो जी, तोर घरा में पहले कोई करो लो भौजी छठ? हां मम्मी मोर करो हलै छठ के पूजनवा। ना जी भौजी तोर मम्मी छठ करो खून तो कुछ विधि विधान जानो छठ करे के? जानो ही ये देबारू विधि विधानवा। ना जी भौजी हमार तो बात सुनो समझ लो, अभी तो नहीं आको छठ उठ ना करो तो हिम्मत हार जी समझ लो। आहो हर बन तनिको हिम्मत देबारू। नहीं जी भौजी हम तोर बात ना मानबो तो हिम्मत हार जी, हम तोर बात ना मानबो। मन गुंजन देबारू मानो मोर बतिया। अच्छा जी भौजी हम तोर बात मान लेबो, लेकिन छठ के करबो तो कौन कौन फल लेबो? हरियर हरियर लई हो से बनसपतिया। ठीक हो भौजी हम फल ले लेबो, लेकिन जय हो छठी मैया। भैया लोग तो नियर के वीडियो कैसा लगले? वीडियो अच्छा लगते वीडियो के लाइक कर दो और चैनल को सब्सक्राइब कर दो। ऐसे मजेदार कॉमेडी होते रहते। चले जय मंगल, जय बिहार, जय छठी मैया।